आज मैं हर आप मन बर लेके आए हौं फूले फूले पूड़ी बनाए के एकदम परफेक्ट तरीका के रेसिपी। त कोन कोन संगवारी मन से पूड़ी जो हे फूले नइ, त ये ट्रिक ला आप मन जरूर फॉलो करू संगवारी हो। आज मैं हर आप मन ला पूड़ी बनाए के ऐसे तरीका बताए हौं, जेमा आप मन के एक भी पूड़ी जो हे ऐसे नइ होही कि नइ फूले, सब हर एकदम गोल गोल अउ बढ़िया फूल के तैयार होही। अउ साथे म ए पूड़ी ला आप मन एक बार बना के 5 से 6 घंटा तक भी एला स्टोर करके रखो ना, तभो ए हर टाइट नइ होय संगवारी हो, एकदम नरम ही रही। त एला आप मन बना के सब्जी, खीर, चटनी, कहूँ म भी खा सकत हो संगवारी हो। ए हर सब म बहुत ही टेस्टी लगथे। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो, अउ आज गर्मा गर्म फूले फूले पूड़ी के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू संगवारी हो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त पूड़ी बनाए बर सबले पहले आप मन ला चाहिए होही गेहूं के आटा। त अगर आप मन घर म पिसाए वाला गेहूं के आटा के इस्तेमाल करत हव, त ओला आप मन एक बार छन्नी ले छान लेहू संगवारी हो। त इहाँ मैं हर 2 कप के करीब गेहूं के आटा के इस्तेमाल करत हौं, मतलब 200 ग्राम के करीब। अब हमन एमा ऊपर ले डाल देबो थोड़े से नमक। अगर आप मन एला व्रत म बनात होहू, त एमा आप मन सेंधा नमक के इस्तेमाल कर सकत हव। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो आधा ग्लास के करीब गुनगुना दूध। त गुनगुना दूध डाले ले आप मन के पूड़ी हर एकदम नरम अउ फूले फूले बन के तैयार होही। त पूड़ी बनात समय आप मन ये टिप्स ला जरूर फॉलो करहू। त एला हमन ला बढ़िया से एमा मिला लेना हे। अउ अब हमन एमा थोर थोर पानी डाल के एकर एक मीडियम से आटा बना के तैयार कर लेबो, मतलब ना ज्यादा ढीला, ना ज्यादा टाइट। त ये तरीका ले जब आप मन पूड़ी बनाहू ना संगवारी हो, त आप मन के पूड़ी ला खा के खवैया मन भी खुश हो जाही। त देख सकत हव, आटा जो हे सन के तैयार हे। हमन ला पूड़ी बर बिल्कुल अइसने ही आटा ला गूंथना हे। त अब लास्ट म आप मन ला सबले इम्पोर्टेंट काम करना हे, अउ वो हे एमा आप मन 1 चम्मच तेल डाल के एला बढ़िया से आटे में लगा लेहू। त एकर ले आप मन रोटी भी बनाहू ना संगवारी हो, त ओहर एकदम मुलायम मुलायम बन के तैयार होही। अउ साथ में ओला आप मन 10 से 12 घंटा भी रख देहू ना, तभो ओहर टाइट नइ होय। त पूड़ी अउ रोटी बर आटा ला आप मन ऐसे तरीका से गूंथ के देखो, आप मन ला पूड़ी अउ रोटी हर काफी ज्यादा पसंद आही। त अब हमन एला ढक के 10 मिनट बर सेट होए बर रख देबो। तब तक हमन कढ़ाई में तेल गरम कर लेथन। त इहाँ मैं हर देख सकत हव, पूड़ी बर हल्का से तेल ला इसे गरम करत हव। त पूड़ी बर आप मन ला तेल ला बढ़िया गरम करना हे संगवारी हो, तभे आप मन के पूड़ी हर एकदम फूले फूले बन के तैयार होही। एकरे साथ में आटा ला रखे भी 10 मिनट हो चुके हे, अउ आप मन देख सकत हव, एहर काफी अच्छा से सेट हो चुके हे। त एला हमन थोड़े से अउ मसल लेबो। त आटा ला जत्ता ज्यादा आप मन मसलहू ना, आप मन के पूड़ी हर ओते अच्छा बन के तैयार होही। त ये देखो संगवारी हो, पूड़ी बनाए बर आटा जो हे एकदम परफेक्ट तरीका से गुथाए हे। त अब हमन चलथन एकर पूड़ी बनाए के प्रोसेस म। त सबले पहले आप मन ला कटोरी म इसे तेल ले लेना हे। आप मन चाहो त पूड़ी ला बेले बर आटा के भी इस्तेमाल कर सकत हव। त अब हमन एक छोटे से लोई लेके ओला बढ़िया से गोल बेल लेबो। अगर आप मन पूड़ी ला अउ भी झटपट बनाना चाहत हव, त आप मन बड़े आकार के रोटी बेल के ओला गोल गोल कटोरी म काट लेहो, जेकर ले आप मन के पूड़ी हर अउ भी झटपट बन के तैयार हो जाही। पर मोला एक एक करके बेलना काफी ज्यादा पसंद हे। त ये देखो, हमर पूड़ी बेल के तैयार हे। अब हमन एक एक करके एला छानत जाबो। त देख सकत हो संगवारी हो, हमर पूड़ी हर डालते साथ ही कत्ता बढ़िया से फूलत हे। त मोर एक एक टिप्स ला आप मन जरूर फॉलो करहू संगवारी हो, आप मन के पूड़ी हर कभी भी चपटा नइ बनय, एकदम बढ़िया से फूलही। त अगर आप मन पूड़ी ला हमेशा बनात हो, त आप मन इसे एक बार में दू से तीन पूड़ी ला डाल के छान सकत हव। अउ अगर आप मन पहली बार पूड़ी वगैरह बनात हो, त आप मन ओला एक एक करके ही छानो संगवारी हो। त सेम विधि ले हमन बाकी के पूड़ी मन ला भी बेल के छानत जाबो। त देख सकत हो संगवारी हो, एक भी पूड़ी ऐसे नइ हे जो हर चेपटा होए हे, एकदम बढ़िया से गोल गोल फूल के तैयार होए हे ना। त अगर आप मन ला पूड़ी में अउ भी रेसिपी देखना होही, त मोर चैनल में आप मन जाके देख सकत हो संगवारी हो। मैं हर नाना प्रकार के पूड़ी बना के बताए हौं। त ये लो, हमर गरमा गरम फूले फूले पूड़ी बनके तैयार हे। त अब हमन एला गरमा गरम परोस लेबो। त आप मन ला पूड़ी काकर साथ में बहुत ज्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताओ संगवारी हो। मोला तो ज्यादातर पूड़ी हर मीठा म ही पसंद आथे। त आज हमन खाने वाला हन एला शाही खीर के साथ में, मतलब कैरमल वाला खीर। त एकर रेसिपी अगर आप मन ला देखना होही, त एकर रेसिपी भी मोर चैनल म अपलोड हे, आप मन जरूर जाके देखो संगवारी हो। त आप मन मोर एक एक टिप्स ला फॉलो करा अउ एकदम नरम अउ फूले फूले पूड़ी बना के तैयार करा। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।